आम्ही शांत असत मारून फुटले सगळे घेऊन बसल्या मेस वाटतात सगळे विसरपाचे वास्को आमच्या काशा रक्ताची भुरगी आमकां मान दिनात ताका इतले बरे शिकवून दिवन कसलो फायदो आमचे जोडीच्या बोडून ताका ओरान काजार केली ती इतली इंग्रज कशी जावं येता आबिला आमच्या आवय बापायन आमकां केलोले तशेंच आमी आमच्या भुरग्यांक केला आमी तर आमचो केलो कायदो पूण उणी म्हणटा कसलो जालो फायदो तू जाणे आमचे चेडवाक आमी ओजारांनी दोन दिवन काजार केले पूण आयज माय पायचे खोबरेक येवंक ताका ताकोना फुगसांव आसा तेन्नाच येता ते जेत मारून आनी गरज आसा तेन्ना येता ते दुडू मागोवंक तू मोतोस येतेली रोडू म्हजे माय तू म्हाका साडून गेली गे म्हजे माय तू कितली बरी आसली गे म्हजे माय अरे वास्को हे कसले नाटक करता रे ऊस अजून मोरो